का भाई जे भाई वा लॉस लैंड खारा हुए जीरो का फीलिंग दुनिया का वाला सोले ए फीलिंग इबा मध्य भाई बनारा दिखी देखा कोई भाई इबा दिखी दिख कनाडा मध्य तो इबा हम टाइम भी तो कनाडा में पहुंचे गए भाई इबा तो आज यारा लॉस लैंड खारा ए फीलिंग इबा बाउते और हिबा जिंदगी मध्य हम दिल में लगे सफर भी आज कनाडा भी पहुंचे गए इनो तर बेलो आरा कत तो खुश गए भाई अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम सलाम अलैकुम। बोले सो भाई और नाम क्या अन्ना मोहम्मद यूसुफ। अच्छा ओके ओने बाप नाम क्या अरबखना मोहम्मद रफी। अच्छा ओने बर्मा हम फारा मत शिलागे आई बर्मा को बिलो मत शिला। अच्छा बर्मा को बिल हो गया अनुकुल आज कनाडा को ना पहुंचे गए कि वैसे ले हम पहुंचे गए कनाडा जी आई गो रोहिंग्या पर आई गो रोहिंग्या सेवा आर देशमध्ये सरकार आरे मकान दे आरा फन्नाफुरी बल्ला आरा देशल्ला हनेकन गुरी बल्ला आरा तुम मका है नसी बर्मा सरकार जत आरारे जुलुंगुरी देशतु नेला दिए आरा बांग्लादेशो जायरे तो कसा आरा लइलाम रिफ्यूजी कम मादा शिलाम है बसर जेने की आरा जिंदगी के बाफियोरे आरा कसु गत्तो साइ आरा देशल्ला बा आरा निजल्ला आरा कसु करे ना पारियुम ए हिसाबे आरा की गजी सकाने जिके पद देखि हिके आशी आवला बुडो तुडा मध्ये एक मत मालয়েশিয়া फसी गए मालয়েশিয়া फसियोरे आशिलाम एक बसरानी তারপর আশানক মাদে দিলা হদি মানচুল্লো দল হইজি জানি কি লস্টল্যান্ড মুভি আহন দুনিয়া মাদে চলে হিবা মাদে আই মুল ফাসি সো জাপানিজ স্ট্রিমিং ইন আসে কিতারা আরলো কন্টেক্ট করছে আরা কন্টেক্ট করি বাদে আর হিস্টোরি কা হিতার রায় বুঝাই আর হিস্টোরি কা হিতার বুঝাই বাদে হিতার লেখিওরে লস্টল্যান্ড হারা ওতন মুভি হইরে জিবা আছে रोहिंग्या डॉक्यूमेंटरी फिल्म होयरे ही बाहितारा तयार होईची सो मालয়েশিয়া मध्ये आय केंगोरियोरे बांग्लादेशत तुलता मालয়েশিয়া मध्ये आबेशत केंगोरिया हद्दूर जानी गजी की सफर गजी बेकुम आय फिलिंग ही बमारे दाई लॉस्टलैंड मूवी जिबा से ही बमारे अच्छा लॉस्टलैंड हारा फिलिंग जिबा शी फिलिंग जिबा कि जापान से तरह अनराला राता जाकी जापान जिबा लॉस्टलैंड मूवी अहन बर्तमान चले আছে কিবা হিতারা মালয়েশিয়া এরে আরলো কনসেপ্ট যে বা রোহিঙ্গা কমিউনিটি কল জয়েরে আরলো ফাই দইলা বডলা মাজতে হিন্দাবে কলয়ে যার হিস্টোরি ক্যান বেশি ইন্টারেস্টিং সাফারিং হিন্দিলা আছে হেন না হিতারা শোস ভিডিও লয়ে হের ভিতরে জিবা লস্টলैंड অহন মুভি চলে দেখেন নলদে আর হিস্টোরি আর একখান জিন্দেগি হিস্টোরি এন অন হিস্টোরি জি আচ্ছা কিবা অন হিস্টোরি দেখি অন লেখিও आई बुझाई हितर लेखे या बादे बेकुम बोयरे इबा फिक्स गजे हंदिला गोरियाशी हंदिला गोरिनुआई हन हितर बुझाई हितर फिलिंग हिबा रोहिंग्या डॉक्यूमेंटरी आरागो हिंदिला कम दुनिया माने मानसिनो सिंगदे कम होयरे रोहिंग्या डॉक्यूमेंटरी लागोरे आज लॉस्टलैंड फिलिंग हिबा हितर बाकरे नले अच्छा आरागो बेदो सुबुद जिबा আছে ভাই जी इबा फिलिंग इबा मते इबा केशे आई जद्दू सीनियर दुरसुजाउद्दीन बायोरे योगो आररगो हताबुजे दिबल्ला इंटरप्रेटर আছে ফিল্মি বম্মাদি হি বিয়া হারারিও বেশি মদত গুজে আর হতারে বুঝে দিবল্লা হিতারা ফিল্মি বম্মাদি আচ্ছা ওকে শুকরিয়া অনেক বেশি আর কম বেশি তো দাইগুলো আইবো তোলা আচ্ছা মানে মালয়েশিয়া ছিলাতে মালয়েশিয়া তো কানাডা কিভাবে পৌঁছে আমি মালয়েশিয়া ছিলাম দে 2024 মধ্যে এপ্রিল 2 তারিখ আই ইউএন কার্ড পাই इन कार्ड फाइव आदे आई हिस्टोरी का नोदो दे आई जन दिल्लागुरी बुझाई लॉस्टलैंड मध्ये हम दिल्लागुरी आई यूएनरे बुझाई बादे यूएन आतु बुसर गजे बातोरे यूएनए रिसेटलमेंट बोले तू जाबिने तायरे जोई जाइन बोले रे और हेरे बुतोरे प्रोसेस तलाले बार आगे आयो यूएन ऑर्चेस को वॉलंटियर बाबत हम बुझिलाम आतुने किस एक्सपीरियंस आशिल आई हन लयरे आय जदुरो ताहि अल्हम्दुलिल्लाह तो आज आसो आकन गोतो साइड हम तो और कनाडा में पहुंचे गए और जे टाइम मध्ये लॉस लाइट हारा जो फीलिंग दिवा गोतो चाहिए टाइम में मुझे तो बुझाली जो दिल में होने लगे आत्मविश्वास शांति लगे जेतनी की आर जार्नी गान आय आर सोनर एक्सप्रेस गरी हे तुनमध्ये आतून प्रत्येक कमनत फॉर आय साफर गुची देनी ना अच्छा साफर अतुन मनत फॉर মানে मनत फॉर अनस बा लॉस ना हारे जो दुनिया এখন দিকে তখন অত কেন লাগে এখন फिलिंग ही बाहाई दुनिया रे दाहे बारे दे डॉक्यूमेंटरी फिलिंग रोहिंग्या गो कम আছে দেখি বারে জানি বল্লা চিনি বল্লা হ্যাঁ হন স্ক্রিনের মধ্যে দেখিলে আতো বেশি খুশি লাগে খুশি লাগে अच्छा
অনেকে জানো না ওনারা যে ফিল্ম করছে ফিল্ম পুরো দুনিয়ার মধ্যে ফেমাস হয়ে গেছে জি জানি জানো জি তো ইয়ার মধ্যে অনেক কি তো মনে করে হল যেটা ফিল্ম বানাবার লাগে ওনারা সাথ দিয়ে ওনারা তো ইন্টারভিউ করলে ইতরা বেকুবরে শুক্রিয়া হারারে তোয়েদের নাম এনগো কোন দুনিয়া মারা নসিনে de কংগ্রেস ইনে যে মাইসরে হেন আল্লাহ মমিকা যদি হেন্দিলা কোশিশ করজুন বা কোশিশ করিরো নিজের কম আল্লাহ কিছু করির আল্লাহ জি শুক্রিয়া নবে অনেক ধন্যবাদ থ্যাংক ইউ সো মাচ Arkan Times খবর সয়া অসয়া লাইক কমেন্ট শেয়ার করইয়া খবর লাইক এন্টাজার করইয়া Arkan Times রে সাবস্ক্রাইব করইয়া অনুরোধ বিঘ্নরে তেহিদির সাথে শুক্রিয়া আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহ আই মোহাম্মদ শরীফ Arkan Times মিডিয়া